प्रभु के धन्यवाद करोन। प्रिय भाई बहन, आज पवित्र ईश्वर हमरे मन के सुंदर समय के दई है, ओकर प्रशंसा और महिमा करे के लगे और ओकर बड़ाई करे के लगे। हालेलुया। और प्रभु के वचन कहेल कि जहाँ कहीं भी दुई और तीन आदमी मोर नाम से एकत्रित हैं, वहाँ मन के बीच में मैं रहन कही के। हालेलुया। आज कितना जन विश्वास करा थे कि प्रभु यीशु ख्रिस्त यहाँ मौजूद है कही के? हालेलुया। प्रिय भाई बहन, और के दर्द के, दुख के समाधान सिर्फ और सिर्फ प्रभु के द्वारा ही संभव है, मसीह यीशु क्रिस्त के द्वारा ही संभव है। हालेलुया। और दूसरा किसी भी माध्यम से हमारा दुख, तकलीफ, क्लेश, मुसीबत दूर होए के मुश्किल है। किसी भी आदमी के द्वारा, किसी मनुष्य के द्वारा, किसी व्यक्ति विशेष के द्वारा, प्रिय भाई बहन, हमारा दुख, समस्या, तकलीफ, पीड़ा परिवर्तन होए या तो नया बने बहुत कठिन है। हालेलुया। ऐसे प्रभु रही तभी जाए करके रौरे के आंसू के पोछे पारी। हालेलुया। यीशु ख्रिस्त यहाँ मौजूद रही तब जाए करके रौरे के दर्द के समाधान हो सकी। यीशु ख्रिस्त यहाँ रहे के कारण ही रौरे के प्रार्थना स्वर्ग तक पहुंचे परी। हालेलुया। प्रिय भाई बहन, जो भी प्रार्थना करब और उस प्रार्थना के उत्तर सिर्फ और सिर्फ प्रभु के उपस्थिति में ही होए परी। हालेलुया। यदि ऊ नखे तो कुछ भी नखे, बस हवा में गुठे के समान है। लेकिन परमेश्वर पिता कहेला कि मोर प्रिय भाई बहन, बाइबल के वचन में लिखल जा है कि प्रिय भाई बहन, मैं यहाँ मौजूद हो कही के ईश्वर कहेला। आज हमारे बीच में मौजूद है। हालेलुया। आज प्रिय भाई बहन, एक पवित्र वचन के बटे हमरे जाब उत्पत्ति के 18 और 19 अध्याय में जो विषय लिखल जा है, प्रिय भाई बहन, उसी विषय में आज हमरे मन बात करा प्रभु के वचन में। हालेलुया। आई चारों बटे हमरे देखा थी दुर्घटना, एक्सीडेंट। हालेलुया। कल मैं एक हॉस्पिटल में जाए रहो, आईसीयू के भीतरे, संध्या 5 बजे और जाए कि जैसे भीतरे प्रवेश कर लो, देखा तो जितनी सारे एक्सीडेंट वाला आदमी और सब सेंसलेस होई के पड़ल है। सबकार मुंह में ऑक्सीजन लगी है। एक हिया घेचा कट के हिया से पाइप निकला करके सांस लेगा था। और तो प्रिय भाई बहन, नाना प्रकार के उमन के परिवार के आदमी जाए करके चुपचाप दुख से देखा थे और कांदा थे कोई, लेकिन जो पैड है, जो गिर है, प्रिय भाई बहन, सेंसलेस अवस्था में है। एक महीना से, 15 दिन से, 7 दिन से, 20 दिन से, 3 दिन से, ना जाने कितनी दिन से उमन प्रिय भाई बहन हालत में पड़ल है और डॉक्टर उमन के इलाज करा थे, उमन के दवाई देते, मेडिसिन देते, लेकिन डॉक्टर कहा थे कि प्रिय भाई बहन, हमार जितना कोशिश है, हमार प्रयास जितना है, जो कुछ भी है हमरे करा थी और बाकी ईश्वर के हाथ में है। हालेलुया। इस बात कुछ डॉक्टर भी कहा थे। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, लेकिन बड़ा विषय ये है कि इतनी संकट इस दुनिया में किस प्रकार होते, इतनी दुर्घटनाएं किस प्रकार हुआ थे, इतनी बीमारियां किस प्रकार होते। हॉस्पिटल में जगह नहीं मिला थे, बेड में जगह नहीं मिला थे। प्रिय भाई बहन, गवर्नमेंट हॉस्पिटल हो, प्राइवेट हॉस्पिटल हो, डॉक्टर के खाए टेक कर भी टाइम नहीं मिला थे। हालेलुया। उठे के बैठे कर टाइम नहीं मिला थे। इतनी भयंकर परिस्थिति, इतनी अवस्था। हालेलुया। और एक हॉस्पिटल में मैं जाए रहो जो 3 महीना से बेड में पड़ल है। प्रिय भाई बहन, कर कमर के दर्द के चलते 3 महीना से हॉस्पिटल के अंदर प्रिय भाई बहन पड़ल है। ओकर पत्नी हर ओकर सेवा करत है और उस जो पिताजी है, जो बुजुर्ग पिताजी और प्रिय भाई बहन तंग है उस हालत में कि 3 महीना से मोर इलाज चलाते, मेडिसिन खात हो, डॉक्टर देखा थे, सब कुछ करा थे, लेकिन वह यहाँ 3 महीना से इस बेड में पड़ा रहता है। हालेलुया। मैं ना ही उठे परा तो, ना बैठे परा तो, ना हिठे परा तो, कुछ भी करे नहीं परा तो कहीं करके डॉक्टर बताया। हालेलुया। उस व्यक्ति बतलू पेशेंट। प्रिय भाई बहन, मगर इतनी सारी विपत्ति, इतनी सारी संकट, इतनी सारे एक्सीडेंट, इतनी सारे नया नया बीमारी, इतनी सारे विपत्तियां हर घर घर में, लगभग हर परिवार परिवार में बड़ी बड़ी बीमारी। हालेलुया। कैंसर और नाना प्रकार की टीबी और अस्थमा, पैरालिसिस, प्रिय भाई बहन, नाना प्रकार के शुगर पेशेंट और दुनिया भर के नाम जो मैं जाने नहीं पड़ा तो। उतनी सारे भयंकर भयंकर बीमारी। प्रतिदिन आदमी एडमिट होते हैं, प्रतिदिन आदमी, प्रिय भाई बहन, पेशेंट होते हैं। प्रतिदिन लाखों लाखों आदमी के मृत्यु हुआ थे, हजारों हजारों आदमी जीवन में नष्ट हुआ थे। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, हजारों शादी टूटा थे, हजारों रिश्ता टूटा थे, हजारों आदमी आत्महत्या करा थे प्रतिदिन। प्रिय भाई बहन, हजारों आदमी बड़े बड़े महाविपत्ति, संकट, मर्डर, हत्या होते। हजार हजार आदमी प्रतिदिन मर्डर, हत्या के शिकार हुआ थे। हजार हजार आदमी के घर में चोरी चौकरी हुआ थे। प्रिय भाई बहन, जब कुछ सब कुछ होने के बाद भी आज सब कुछ सुख सुविधा है, आज लगभग प्राय आदमी, प्रिय भाई बहन, गरीबी से दूर हुई करके आज सबकर घर में कुछ ना कुछ व्यवसाय व्यवस्था होने के बाद भी चोरी हुआ थे, डकैती बढ़ा थे, रेप बलात्कार बढ़ा थे, मर्डर हत्या बढ़ा थे, आत्महत्या करत हैं, जहर खात हैं। मैं देखा तो एक परिवार में बेटी हर के, पत्नी हर के, बेटा हर के जहर खिलाए करके आदमी, प्रिय भाई बहन, और अपने आप के फांसी लगाए के मर गया। इस तरह मैं देखा तो न्यूज में, प्रिय भाई बहन, इस तरह हो के अद्भुत घटनाएं। हालेलुया। प्रिय भाई बहन, बेटा बेटी के गोइठ, बेटा माँ के गोइठ नहीं सुनाथे, बेटी माँ के बाप के गोइठ नहीं सुनाथे। हालेलुया। प्रिय भाई बहन, उसमें विवाद है। कई परिवार है, लाखों परिवार, उमन के बेटा बेटी के अमान्य के कारण से, प्रिय भाई बहन, अनेक आदमी निराश और हताश हुई जाए, अनेक आदमी दुखित हुई जाए। हालेलुया। कितनी हाहाकार और कितनी भयंकर परिस्थिति होते कि बेटा बेटी कर परिस्थितियां, ओकर बुरी व्यवहार के चलते आज घर दुरा किस प्रकार हुई है। लेकिन इस सारी बातों के एक ही जड़ है के मैं उस बातों के मैं बताए चाहूँ ना इजरा और प्रत्येक बल के जीवन में कि हमारे देश में, हमारे दुनिया में, प्रिय भाई बहन, हमारे गांव, शहर, टोली में, हमारे राज्य में, हमारे डिस्ट्रिक्ट में, प्रिय भाई बहन, हमारे हर घर घर में इस प्रकार के भयंकर विपत्तियां, क्लेश, इस प्रकार महासंकट, महा परेशानियां, महाविपत्ति कहां से आवा थे और किस प्रकार हुआ थे कि कोई आदमी चैन न खाए, कोई आदमी शांति न खाए, कोई आदमी आनंद से न खाए, कोई आदमी खुशी से न खाए। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, ढेर सारे पैसा रही करके भी बहुत सारा आदमी और पैसा की आवश्यकता को थे। प्रिय भाई बहन, आज बहुत प्रकार की विपत्ति और संकट चारों बटे हाहाकार के सिवा कुछ नहीं सुनाई देते। सो बटे मारपीट, दंगा फसाद, लड़ाई झगड़ा और सो बटे बड़े बड़े विपत्तियों के सिवा और कुछ नहीं सुनाई देते। प्रिय भाई बहन, चारों बटे अगर नजर घुमा, प्रतिदिन न्यूज देखा, प्रतिदिन न्यूज़पेपर पढ़ा, मोबाइल में यूट्यूब माध्यम से देखा रिपोर्ट बन के, तो प्रिय भाई बहन, इस दुनिया में कितनी पाप और बुराई, कितनी घटनाएं, कितनी अघटन, कितनी प्रकार के भयंकर भयंकर परिस्थिति घटा थे, प्रिय भाई बहन, सोच और विचार से बाहर। लेकिन ये सारी बातें घटाते कैसे? ये सारे विषय होते कैसे? प्रिय भाई बहन, एक व्यक्ति, एक भाई और अपनी गांव से बाहर ही जाए काम करे के लगे। लेकिन प्रिय भाई बहन, हुआ वो ठीक से नखे, वो बीमार होते, अजीब अजीब हरकत उकर साथ में होते। राती बड़े बड़े भयंकर भयंकर सपना देखेला वो और बिहान होते होते उनके सर्दी, खांसी, जुकाम इतनी भयंकर तेजी से धरे कि प्रिय भाई बहन, वो रात दिन गोटा वो बुखार जार में रहे। फिर मेडिसिन खाए, फिर ठीक होएला। दूसरा दिन फिर भयंकर सपना देखेला और भयंकर बीमारी पड़ेला। हालेलुया। मोके फोन करे कहा थे कि मोय कौन आदमी के का बिगड़ा हो, कौन परिवार के में का कुछ कई हो क्या, मोके याद रखे। पास्टर, मोर लाइन प्रार्थना कर और बताओ कि केकरो कुछ हानि कई हो क्या। हालेलुया। मुझे यहाँ कमाई के लगी ना हो, मगर मोके काम करे के लगी नहीं देवल जाते। मैं जो एम लेकर के आ हो, जो उद्देश्य लेकर के आ हो, वो उद्देश्य मोर जीवन में सफल नहीं होते। क्यों होते ये सारी बातें? हालेलुया। इस तरह हजारों आदमी की कहानियां है, हजारों व्यक्ति की कहानी। इस समय न्यूज से लेकर के सब विषय में हमने देखा पड़ा थी बड़ी बड़ी विषय। लेकिन प्रिय भाई बहन, सब कुछ घटे के एक ठो कारण है। हालेलुया। एक ठो विषय है कि प्रिय भाई बहन, इतनी हाहाकार क्यों होते? इतनी सब कुछ रहने के बाद भी आदमी इतनी परिस्थिति में क्यों है? आज इतनी सब कुछ उपचार होने के बाद भी मनुष्य के लागल कि सारे उपचार के जीवन में कोई फायदा नहीं होते। मगर प्रिय भाई बहन, सब कुछ रहने के बाद भी उमन के जीवन में हानि होते। हालेलुया। ये सब कुछ होए के कारण का है? ये सब कुछ विपत्ति घटे कर क्यों हुआ है? हालेलुया। मगर प्रिय भाई बहन, और मैं बता चाहूँ ना, ये सारे विषय होए के कारण है के श्राप। हालेलुया। ये सब कुछ कारण है कि बाइबल कह आज्ञा उल्लंघन। ये सब कुछ हुआ थी संसार में, इस पृथ्वी में। एक मीन्स है कि परमेश्वर के उपदेश से दूर, परमेश्वर से अलग और अपनी मन मने जीवन। प्रिय भाई बहन, ईश्वर के तुच्छ मानना, ईश्वर के उपदेश के तुच्छ मानना, ईश्वर के आज्ञा के तुच्छ मानना। ईश्वर से दूर रहना, ईश्वर के दूर करना, ईश्वर की घृणा करना, ईश्वर के मार्ग से अपने आप के विच्छेद करना और पाप और बुराई में अपने जीवन के इन्वॉल्व करना, अधर्म में, अपराधों में अपनी जीवन के पूरी तरह से समर्पित करना, इस सारे के कारण है कि प्रिय भाई बहन, इस सारे संकट इस दुनिया में होते। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस बुराई, इस अपराध, इस संकट, इस क्लेश, इस महाविपत्ति, महा समस्याओं से आजादी, प्रिय भाई बहन, इस भयंकर परिस्थिति सिर्फ, प्रिय भाई बहन, हमारे जीवन में होने वाले अपराध के कारण है कि परमेश्वर के आज्ञा उल्लंघन के कारण है कि मैं, प्रिय भाई बहन, मैं आज बताए चाहो ना, एक प्रतिष्ठित नगर, एक बड़ा नगर, एक सोच समाज वाला नगर, सोना, रूपा, हीरा, चांदी वाला नगर। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, बाइबल कहेला, उस नगर के नाम में बताई जात हो सदम हमरा और बाइबल में लिखल जा है सदम हमरा के विषय में। तो प्रिय भाई बहन, उ बड़ी ही अद्भुत रहे। प्रिय भाई बहन, सब कुछ रहे उस गांव में, उस नगर में, टोटल A to Z, सोना, रूपा, हीरा, चांदी से लेके खेत खलियान, घास भूसा से लेके चास बास से लेके वह कोई प्रॉब्लम नहीं रहे, सब कुछ सफिशिएंट रहे। हालेलुया। प्रिय भाई बहन, क्योंकि यहाँ बाइबल में लिखल जाएला, जब परमेश्वर के दास अब्राहम और उकर भतीजा लूत उस सदम होमरा में जात है, से खन यहाँ उल्लेखित करल जाएला कि सदम होमरा कैसे रहे। हमरे मन अगर देखा उत्पत्ति 13 अध्याय के। हालेलुया। आज प्रिय भाई बहन, इस देश में, इस दुनिया में जो होने वाली भयंकर परिस्थिति और घटना के विषय में मेरा और क्या बताए चाहो ना, आज बड़ी बड़ी बीमारी में बताए चाहो ना, आज हमरे मन बहुत अपने आप की सुरक्षा रखने के बाद भी विपत्ति हमारे जीवन में अटैक करे थे, क्यों? हालेलुया। उस सारे बातों के मैं बताए चाहो ना, यहाँ लिखल जाए उत्पत्ति 13 अध्याय के 10 पद के देखा तो यहाँ लिखल जा है। तो प्रिय भाई बहन, वो जो नगर, जो सदम हमरा कैसे रहे, यहाँ बताएला पूरा। हालेलुया। सदम हमरा कितनी प्रतिष्ठित और कितना अच्छा नगर रहे, कितना बढ़िया नगर रहे, कितना बेस्ट नगर रहे, उस विषय में यहाँ उल्लेखित करल जाए डिटेल्स। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, लेकिन परमेश्वर समय आने पर उस नगर के खत्म कर दिला। हालेलुया। प्रिय भाई बहन, बाइबल बताएलू नगर जो सदम अमरा और प्रिय भाई बहन, बहुत कुछ रहे हुआ लिखेला और उत्पत्ति 13 अध्याय के 10 पद में लिखल जाएला। हाँ। तब लूत ने आंख उठाकर यरदन नदी के पास वाली सारी पतई को तरई। तरई को देखा कि वह सब सिंची हुई है। जब तक यहोवा ने सदोम और अमोरा को नष्ट न किया था, तब तक सोअर के मार्ग तक। तक वह तरई यहोवा की वाटिका और मिस्र देश के समान उपजाऊ थी। हाँ, हालेलुया। सदम अमरा के एरिया कैसे रहे, सदम अमरा के नगर कैसे रहे, वहाँ के उन्नति कैसे रहे, वहाँ के बरकत कैसे रहे, देखा बाइबल बतायल, जब लूत और अब्राहम और लूत, अब्राहम उकर भतीजा लूत, जब ईश्वर अब्राहम के बोला लग तो अपनी घर द्वार, अपनी कुटुंब के छोड़ दे और मैं जोन देश में तो के लेगा थो, उस जगह में चल जा। सेखन अब्राहम अपनी पत्नी के धैर्य करके घर से निकल जाएला। सेखन भतीजा हर लूत कहेला, काका, मैं भी तोर साथ में जाऊं। हालेलुया। काका हर लूत, अब्राहम के भतीजा लूत काहेल कि मैं भी तोर साथ में जाबो, मैं एकला नहीं रहबो। हालेलुया। मोर काका जहां जहां जेई, मैं भी हुआ हुआ जाबो और हुआ हुआ जाएला, अब्राहम के साथ में जाएला प्रियो। हालेलुया। सुना थी, बहुत इंटरेस्टेड और बहुत सीखे के विषय आ रही है। हालेलुया। काका हर अब्राहम और भतीजा हर लूत दुयो निकल दे प्रभु के आदेश के अनुसार और ईश्वर दुयो के बहुत धन संपत्ति और आशीषों से भर देला। सोना, रूपा, हीरा, चांदी, नौकर चकर, गारू, छेगरी, मेंढा, बकरी, ऊंट, गधा, प्रिय भाई बहन, घोड़ा और प्रिय भाई बहन, सारी चीजों में। ईश्वर अब्राहम के जैसे जैसे आशीष करलक, उसने उसने लूत के भी आशीष करे के लगलक। हालेलुया। हालेलुया। लूत भी बड़ा बड़ा धनवान बन गेलक और अब्राहम के जैसे बड़ी प्रतिष्ठित व्यक्ति बन गेलक। अपन काका हर जैसे उन्नति कराते हर क्षेत्र में, उसी प्रकार भतीजा भी उन्नति कराते। हालेलुया। हालेलुया। लेकिन प्रॉब्लम ये क्रिएट होला, प्रिय भाई बहन, जो लूत के चरहुआ और अब्राहम के चरहुआ दुयो चराते चराते एक दिन उमन के बीच में झगड़ा हो गया। हालेलुया। प्रिय भाई बहन, लूत के चरहुआ और अब्राहम के चरहुआ, काका हर के चरहुआ और भतीजा हर के चरहुआ, दियो में एक दिन झगड़ा झटी हो गया और ये बात को जो है कि लूत तक पहुंच गया, अब्राहम तक पहुंच गया। सेखन अब्राहम कहेला, हमरे मन चरहुआ के चलते ऐसे ना हो कि भाई बंधु में हमरे मन झगड़ा और नफरत के कारण बना। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, अब्राहम कहेला, हमरे भाई भाई है कि हमरे के वंश के आदमी है कि तो मोर भतीजा है कि ऐसे ना हो कि चरहुआ मन के खुसु टुरु में और चरहुआ मन के प्रिय भाई बहन ने उलझल फुलझल में का कहे रुके। हालेलुया। चुगली चपाटी में। हालेलुया। कहीं तो यार मैं झगड़ा नहीं हुई जाब तो झगड़ा हुई जब से इससे अच्छा लूत के कहल कि हमरे आई से जुदा हुआ। हालेलुया। तोर मोर रिश्ता ऐसने रही, तो मोर घर आते रहबे, मैं तोर घर जाते रहबे, हमर दियो के रिश्ता एक रही, कभी भी हमारा रिश्ता खत्म नहीं हुई। अगर सामने सामने रहली और एक दिन इससे झगड़ा हुआ हो बाए, लास्ट में हमारे समाधान करे जाए करके हमरे भाई भाई में झगड़ा हुआ, उससे अच्छा तो एक काम कर कि तो मोर जगह से अलग हो। तो अगर पूरब बटे जाबो कहबे होले, मैं पश्चिम बटे जाबो। तो अगर पश्चिम बटे जाबे जाबो कहबे तो मैं दक्षिण बटे जाबो। हालेलुया। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, अब्राहम कहेला, सेखन लूत देखेला चैरो बटे ठड़ाई, जोन जगह से बात करे, कौन एरिया बटे जाबो जे मोर छुआ पुता के अच्छा खाना मिली, गारू छेगरी अच्छा चारी, अच्छा दुई पैसा इनकम होई। हालेलुया। अच्छा से रोजगार होई और बढ़िया से रहा। प्रिय भाई बहन, जिस तरह हर आदमी देखे ना, उसी बात के प्रिय भाई बहन लूत भी देखला और उस समय प्रिय भाई बहन सदम अमरा बड़े प्रतिष्ठित शहर रहे, देरदुआ नगर रहे, बड़े ही अच्छा, बहुत ही प्रिय भाई बहन चलता। मतलब कि जिस प्रकार आदमी प्रिय भाई बहन बड़े बड़े टाउन में रहे के लगिन खोजे ना, लेकिन वहाँ कर जगह किने के लगिन मुश्किल हो जाए। हालेलुया। लाखों करोड़ों में वहाँ कर जगह, एक डिसमिल कर जगह कितनी कष्ट से हो जाएगा। हालेलुया। क्योंकि हुआ आदमी रहे के लगिन चाहे ना, गांव बटे बहुत सारे कम आदमी है जो रहे के चाहे। हालेलुया। प्रिय भाई, क्योंकि राउल के माने एक टाउन में, प्रिय भाई बहन, कोई भी टाउन में, सिटी में रहे के लगिन हॉस्पिटल सामने, स्कूल सामने, पुलिस स्टेशन सामने, मार्केटिंग सामने, सब कुछ सामने रहे से लगिन आदमी अपना सुख सुविधा कर लगिन प्रिय भाई बहन टाउन में रहे खोजे ना। उसी तरह लूत भी जब चैरो बटे देखेला तो नजर आवेला सदम अमोरा। हालेलुया। और बाइबल में यह लिखल जाए, 13 अध्याय, उत्पत्ति 13 के 10 पद में, तब लूत ने आंख उठाकर यर्दन नदी के पास वाली सारी तराई को देखा कि वह सब सिंची हुई है। जब तक यहोवा ने सदम और अमरा को नष्ट न किया था, तब तक सोअर के मार्ग तक वो तराई यहोवा की बटिका और मिस्र देश के समान उपजाऊ थी। बाइबल कहेला, सोदम हमरा हर चीज में एक नंबर रहे, हर चीज में सफलता रहे, हर विषय में सफलता रहे। चासी के बात कहा, सोना व्यवसाय के बात कहा, रूपा के व्यवसायी, लोहा पत्थर, जितनी सारी चीजें हैं जो पैसा, धन संपत्ति, प्रतिष्ठित नाम, शिक्षित, पढ़ा लिखा, एजुकेटेड और प्रिय भाई बहन धन संपत्ति, घर द्वार, प्रिय भाई बहन रोड, रास्ता घाट, शहर के साफ सुथरा, प्रिय भाई बहन आदमी जान मनुष्य, सब कुछ के अगर देखवा तो प्रिय भाई बहन सबसे अच्छा, बाइबल कहेला इतनी सोदम हमरा के आशीषित एरिया रहे कि प्रिय भाई बहन यर्दन नदी के किनारे में भी रहे और प्रिय भाई बहन जैसे कि बाइबल कहा थे परमेश्वर के बटिका के तरह, मतलब जैसे अब्राहम परमेश्वर आदम हवा के जो बटिका में रख रहे, तरह तरह के फूल फल, तरह तरह के चीजें, पूरा प्रिय भाई बहन शांति और बढ़िया वातावरण, उस तरह बाइबल यहाँ उल्लेखित करेला कि प्रिय भाई बहन सदम अमोरा के जगह रहे। हालेलुया। जहां की मोर प्रिय भाई बहन मैं बताए चाहो ना कि प्रिय भाई बहन जैसे सोचा कि मोर प्रिय भाई बहन सब कुछ मौजूद है, एक गरीब से गरीब, लाचार से लाचार व्यक्ति जई तो भी उधानी बन। हालेलुया। एक दुर्बल और कमजोर आदमी जई सादम अमोरा में तो भी वो आदमी बड़ा प्रतिष्ठित हुई जी। से लगी लूत देखेला कि सदम अमोरा एक ऐसी जगह है। जो मोर जीवन के लगिन खुशी रही। हालेलुया। क्योंकि सब कुछ मौजूद है और सब कुछ बढ़िया है। हालेलुया। चास करले चास हुई, छगरी गारू मन के उन्नति बढ़िया हुई, अच्छा छगरी गाड़ी गारू को ग्रोथ हुई और घोड़ा, गधा, ऊंट जितनी मन के घर में है, सब बढ़िया हुई। आमदनी, पैसा कौड़ी, घर द्वारा सब कुछ ठीक हुई। से लेकिन अब्राहम के अपना भतीजा जो लूत कहेला कि मोए सदम हमरा बटे जब। हालेलुया। तब ईश्वर के विदा करेला। लेकिन मोर प्रिय भाई बहन, आज मैं बताए चाहूँ ना, आज वही महान परमेश्वर, वही सर्वशक्तिमान ईश्वर कहेला सदम हमरा के बारे में। हालेलुया। 18 अध्याय के, उत्पत्ति 18 अध्याय के 20 पद हमरे मन देखा तो आज ईश्वर के दृष्टि में वो प्रतिष्ठित और वो महान, वो बढ़ोतरी और बरकत वाला और बहुत अच्छा, बहुत ही सब कुछ मिलने वाला सदम अमरा के लगिन सर्वशक्तिमान इस पृथ्वी के सृष्टिकर्ता का कहेला हमरे देखा। हालेलुया। मुके देखा, नीचे देखा, अब नींद लगी, बहुत इंपॉर्टेंट। हाँ, 20 पद, 18 अध्याय के 20 पद। फिर यहोवा ने कहा, फिर यहोवा ने कहा, सदम और अमोरा की चिल्लाहट बढ़ गई है सदम और अमोरा की चिल्लाहट बढ़ गई है और उनका पाप बहुत भारी हो गया और उनका पाप बहुत भारी हो गया है। इसलिए मैं उतर कर देखूंगा कि उसकी जैसी चिल्लाहट मेरे कान तक पहुंची है। उन्होंने ठीक वैसा ही काम किया है कि नहीं और ना किया हो तो मैं उसे जान लूंगा। हालेलुया। आज उसी प्रतिष्ठित शहर के लगिन, उसी बड़ा नगर के लगिन, वो भरपूरी रहने वाले नगर के लगिन, बड़े बड़े फैक्ट्री रहने वाले नगर के लगिन, सही चुलवा, बड़े बड़े बिजनेसमैन रहने वाले नगर के लगिन, बड़े बड़े धन, पैसा कौड़ी, प्रिय भाई बहन, रहने वाले नगर के लगिन महान परमेश्वर यहोवा आज उतेरा है और कहेला कि उमन के चिल्लाहट मोर कान तक पहुंचे कहल परमेश्वर। हालेलुया। प्रिय भाई बहन, उमन के पाप मोर कान तक पहुंचे कह के परमेश्वर यहोवा कहा थे। हालेलुया। जहां सब कुछ है, जहां सब कुछ मिला थे, जहां सब कुछ ठीक ठाक है, सब व्यवस्था ठीक है, हर चीज का अरेंजमेंट ठीक है, लेकिन आज प्रिय भाई बहन, जहां लूत जाए कर रही है अपनी परिवार के साथ, अपनी बेटी बहन के साथ, अपनी पत्नी के साथ और बाइबल के वचन कहा थे जो प्रिय भाई बहन सादम अमरा जो आहे उगो प्रिय भाई बहन हुआ के पाप इतना बढ़ जा है, इतनी अपराध बढ़ जा है, इतनी गुनाह बढ़ जा है कि मोर प्रिय भाई बहन वो आवाज जो प्रिय भाई बहन हुआ कर पाप और बुराई के शब्द जो है कि परमेश्वर के राज्य स्वर्ग तक सुनाई रही है। हालेलुया, हालेलुया। इतना अपराध भी जहां, इतने पापी बन जाए उस नगर के आदमी, उस शहर के आदमी, उस गांव के आदमी, उस जगह के आदमी इतनी अपराधी बन जाए, इतनी गुनहगार बन जाए कि मोर प्रिय भाई बहन के परमेश्वर तक भी उनके पाप के आवाज सुनाई देला, अधर्म के आवाज सुनाई देला, गुनाहों के आवाज सुनाई देला। सब में वो किया है, सब में व्यस्त है, लेकिन बाइबल कहा तुमन आज पाप और अपराध से भर जाए। हालेलुया। पाप और अपराध से, गुनाहों से भर जाए, दुष्टता से भर जाए, अपवित्रता से भर जाए, अनैतिक कर्ज से भर जाए। प्रिय भाई बहन, हमने देखा तो प्रिय भाई बहन, यहाँ लिखल जाए, हालेलुया, सदम और अमरा के पाप का रहे, कौन सी पाप रहे? हमने देखा यहोजिकल और वह 16 अध्याय के हमरे में देखा। हालेलुया। 16 अध्याय के 49 से लेकर के 50 तक हमरे में देखा यहोजिकल और 16 अध्याय के 49 से 50 तक यह लिखल जाए उमन के पाप का रहे। तो बाइबल कहल, देख, तेरी बहन सोदम का अधर्म यह था कि वह अपनी पुत्रियों सहित घमंड करती, पेट भर भर के खाती और सुख चैन से रहती थी और दीन दरिद्र को ना संभालती थी। अंत अतः वह गर्व करके मेरे सामने घृणित काम करने लगी और ये देखकर मैंने उन्हें दूर कर दिया। बाइबल कहेला सब कुछ सफिशिएंट रहे, सब कुछ चाहे कर घर में, सब कुछ उस नगर में है। हालेलुया। सोना, रूपा, हीरा, चांदी सब कुछ है। हालेलुया। लेकिन हुआ कर आदमी जो है कि प्रिय भाई बहन बस अपना अपना के धंधा में है। बाइबल कहेला मददगार मन के दिल में रखे, सेवा भावना दिल में रखे, धार्मिकता दिल में रखे, उन प्रिय भाई बहन दूसरों की उन्नति दिल में रखे, दूसरों की सहायता दिल में रखे। हालेलुया। बाइबल कहलू मन आदमी में गर्व से, अहंकार से भर चुकी है उस नगर, गर्व और अहंकार मन के अंदर में भर जाए। हालेलुया। प्रिय भाई बहन, काहे ना ये सब कुछ मोय कही हो, ये सब कुछ मोर है के। हालेलुया। जो कुछ भी है, मोर पावर है कि, मोर ज्ञान है कि, मोर कमी है कि, मोर सिवा और के करे परी? मोर सिवा बुद्धि के देख परी? मोर सिवा ज्ञान देख के परी? हालेलुया। जो कुछ कही हो, मोय है को। कोई ईश्वर नखे कहे ना, कोई प्रभु नखे, कोई ईश्वर हमरे के नहीं बना है, कोई ईश्वर के लिए काम नखे। मोर ज्ञान, बुद्धि, परिश्रमी कहल, जबकि आज के दुनिया सेवा है। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, हिया के आदमी कहा थे, अपने आप के घमंड करे ना कि प्रिय भाई बहन, जो कुछ भी मोए पा हो, सब कुछ मोर ताकत है के। ईश्वर के मन त्याग त्याग कर दी है, परमेश्वर से भुलाए जाए। कोई प्रार्थना नहीं, कोई विनती नहीं। प्रिय भाई बहन, उस नगर आज इतने प्रतिष्ठित हुई जाए, इतना बड़ा हुई जाए कि प्रिय भाई बहन, ईश्वर की याद करे तक भूल जाए। अधर्म और पाप और बुराई इतनी उमन कर जीवन में हुई जाए, अहंकार, गर्व, हिंसा इतनी उमन कर अंदर हुई जाए। मोर प्रिय भाई बहन, की हुआ? प्रिय भाई बहन, धर्मी कर्म के भी वो नष्ट और विनष्ट कर जाते। हालेलुया। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, प्रभु कर मार्ग के चिन्हे के लगे मन के टाइम रखे, ईश्वर के महिमा करे के लगे टाइम रखे। बुराई ही उमन के जीवन के लक्ष्य हुई जाए, अपराध ही उमन के जीवन के सबसे बड़ा विषय बन जाए। हालेलुया। वहां के आदमी बढ़िया खात है, बढ़िया पियात है, बढ़िया रहात है, मगर परमेश्वर के भुलाए जाए। हालेलुया। प्रिय भाई बहन, वो ईश्वर के लगे टाइम रखे। वहां के आदमी कहे, कौन ईश्वर? कोई ईश्वर नखे। हमारे ईश्वर के विश्वास नहीं करेंगे, हमारे प्रभु के विश्वास नहीं करेंगे। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, आज हमरे मन इस पर दुनिया के किसी भी चीज के ईश्वर के हमरे मानिल नहीं। हमार जो कुछ भी है, अहंकार से भर जाए, घमंड से भर जाए, गर्व से भर जाए। हालेलुया। प्रिय भाई बहन, जैसे ना इसके दुनिया कहा थे का, विनती कर ले चंगे होई, रोग छुटी, डॉक्टर ठीक जा। हालेलुया। विनती कर ले का खाए के लगिन मिली, नाना प्रकार की चीजें। प्रिय भाई बहन, ये सब कुछ हमारा परिश्रम है के, हमार बुद्धि है के, हमार ज्ञान है के, कई करके मोर प्रिय भाई बहन, हुआ के आदमी ईश्वर के दृष्टि में अपराध करे के लगल है, ईश्वर के त्यागे के लगल है, मन मर्जी काम करे के लगल है, मन इच्छा जिए के लगल है, मन इच्छा कार्य करने में लिप्त रहे के लगल है। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, बाइबल बताएला कि मन पशु के भी नहीं चिन्हे के लगल है, बेविचार के पाप में भर गेल है, अपराध कामुकता में भर गेल है। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, पशु, पंछी, आदमी, इल्टा, लेडीज, जानवर, मनुष्य, किसी के भी नहीं चिन्ह है। उमन पूरा इतनी अधर्मी बन गया है, इतनी पापी बन गया है, इतनी गुनेगार बन गया है कि बाइबल कहेला, निर्दोष आदमी के हत्या करे, निर्दोष आदमी के फंसाए दे। मोर प्रिय भाई बहन, उमन के जान लेगे, उमन के चिल्लाहट परमेश्वर तक पहुंच जाए, इमन के मालूम नहीं है। हालेलुया। ईश्वर कहेला, सदम हमरा के पाप के चिल्लाहट मोर कान तक पहुंच जाए। हालेलुया। प्रिय भाई बहन, उमन के आदमी हाथों हाथ है, पाप करे, बुराई करे, अपराध करे, दूसरा के अपराध ही में डल देख लगे, उमर कर हाथों हाथ है। हालेलुया। एक फोन घुमा ले, बड़े बड़े पुलिस ऑफिसर की, बड़े बड़े और आप ऑफिसर के हाथ में उनका नंबर है। गलती खुद कई है, लेकिन दूसरा के गलती थोप करके, अरेस्ट करवाए करके, जेल में रह के फांसी दिलवाए देख, लेकिन तक भी उमन के पास पावर रही जाए। हालेलुया। उमर प्रतिष्ठित आदमी है। प्रिय भाई बहन, भला और बुरा के उमर के ज्ञान रखे, अपने बच्चे के लगे दूसरों के गिराए दे, अपना जीवन के रक्षा करे के लगे दूसरों के मुरवाए दे। हालेलुया। ये सब कुछ धंधा, प्रिय भाई बहन, सदम हमरा में चला थे। इस बात की आवाज जो, प्रिय भाई बहन, ईश्वर तक पहुंच जाए, ईश्वर तक पहुंच करके मौजूद है। हालेलुया, हालेलुया। कोई धर्म कर्म नहीं हुआ थे, कोई उपासना आराधना नहीं हुआ थे, कोई परमेश्वर के खोजने वाला नहीं होता है, कोई ईश्वर के तलाश करने वाले नहीं रहा है, कोई परमेश्वर के अनुसंधान करने वाले नहीं रहा है। मोर प्रिय भाई बहन, सब के सब अपनी अपनी बुरी कार्य में लिप्त है, अपने अपने आधर्मिक कार्य में लिप्त है, अपने आप के, प्रिय भाई बहन, बुराई अपराध में लिप्त है और इस बात के मन जाने नहीं पड़ा थे कि हमरे कितनी हद तक गुजर जाए। हालेलुया। कितनी दूर तक गुजर जाए। जो पिया थे, पिया थे, जो व्यभिचार करत थे, करा थे, जो मर्डर करत थे, करा थे, खुले आम करा थे। प्रिय भाई बहन, कोई कानूनी कर्ज नहीं होते के करो नहीं। प्रिय भाई बहन, उमन के हाथ में सब कुछ सत्ता रही जाए, जो करा थी सर्व कुछ। हालेलुया। मनुष्य से मनुष्य बुढ़ापा तक सिर्फ परमेश्वर के वचन कहेला, एक ठो परिवार जो है कि हुआ पवित्र जीवन जिया थे, वो है के लोत के परिवार। हालेलुया। अब्राहम के भतीजा, उकर पत्नी और दियो बेटी, बस वही परिवार कली केवल जो यहाँ से जाए करके हुआ बास कर हैं। हालेलुया। हुआ उमन पवित्र जीवन जियात हैं, ईश्वर के भय भक्ति में जियात हैं, शुद्ध रास्ता में जियात हैं, प्रभु के इच्छा के पालन करत हैं। और जितना भी निवासी हैं सदम अमोरा के, सब आदमी पाप में इन्वॉल्व है, सब आदमी बुराई में इन्वॉल्व है। माने सोचा कि इतनी पाप बढ़ी जाए, इतनी अत्याचार काम करत हैं, इतनी गुनाह काम करत हैं, इतनी दुष्टता काम करत हैं, अपनी जिद में जियात हैं, इतनी घमंड के काम करत हैं, इतनी अधर्मी काम करत हैं कि उमन के पाप और बुराई ईश्वर तक पहुंच जाते, स्वर्ग तक चिल्लाहट सुनाई देते, ईश्वर तक सुनाते। मैंने सोचा कि कितना अपराधी है कहे। हालेलुया। कितना पापी है कहे तो मन, कितनी गुनहगार है कहे मन। हालेलुया। सदम अमरा के जगह, मोर प्रिय भाई बहन, से लगिन बाइबल में लिखल जाए, वो गर्व करके मेरे सामने घृणित काम करने लगी। गर्व करके, ईश्वर का करे? कौन यीशु, कौन परमेश्वर? हालेलुया। आज हमारे उड़ीसा में देखा था, इस समय बहुत सारे आदमी हैं यीशु के मजाक उड़ाने वाला, परमेश्वर के ठट्टा उड़ाने वाला। हमारे देश में बहुत सारे आदमी हैं, यीशु नसरत के गंदा गंदा वीडियो बना के छोड़ने वाला, गंदा गंदा बातें कहने वाला। हालेलुया। लगभग इसी प्रकार हुई रही लूत के परिवार के साथ में। जो हमारे देश दुनिया में होते घटना से, परमेश्वर जो उत्तम शिक्षा के देते, भलाई के शिक्षा देते, पाप के रास्ता से मुक्ति होए के लगी जो बाइबल शिक्षा देते, परमेश्वर के राह के देते, प्रिय भाई बहन, नाना प्रकार की बुरे गंदगी से अलग होए के लगे जो मार्ग ईश्वर बताते, मगर प्रिय भाई बहन, कुछ आदमी हैं, कुछ व्यक्ति विशेष हैं जो इस बात से मन के नाराज है, प्रॉब्लम है और प्रिय भाई बहन, यीशु मसीह के, परमेश्वर के विरोध में कई काम करत है से। लेकिन ई सदम अमरा के आदमी भी उसी प्रकार करे के लगा थे। हालेलुया। ईश्वर इस बात के कहा थे कि मन गर्व से बढ़ जाए, अहंकार से बढ़ जाए, घमंड से बढ़ जाए। कौन ईश्वर है के हमरे के दंड दे, के हमरे के सजा लेगी? हमारे पास तो पैसा धन है, हमारे पास नाम पहचान है, एक बार फोन कर ले, सब कुछ खत्म हो जी, पूरी तरह से हमारे सबूत मिट जी। हालेलुया। सबूत क्लियर हुई। हमरे के दंड देने वाला के, हमरे के और प्रिय भाई सजा देने वाला कौन? कई करके मन गर्व से, घमंड से मन भर जा है, प्रिय भाई बहन। और इस बात और बाइबल का है लुकस सुनाई देते, प्रभु तक पहुंचे। हालेलुया। ईश्वर तक, परमेश्वर तक, प्रिय भाई बहन, मन के आवाज को है जो सुने देते। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, बाइबल बताएला हमरे, अगर देखा इस जगह में उत्पत्ति, प्रिय भाई बहन, 19 अध्याय के 5 से लेकर के अगर हमरे बहन पढ़ा तो यहाँ लिखल जाए। उत्पत्ति 19 अध्याय के 5 से लेकर के पढ़ा, बाइबल बताएला परमेश्वर, प्रिय भाई बहन, लो उसी सादम हमरा में उतर के आए गए, मनुष्य रूप लेकर के आए गए, टेस्ट करे के लगे। चला तो देखिल, जो आवाज सुनाई देला, क्या सच में वो आदमी उसने है? क्या उसने पापी है क्या? कि दूसरों के अत्याचार करने वाला है क्या? दूसरों के मारपीट करने वाला है क्या? दूसरों के हत्या करने वाला है क्या? दूसरों के अन्याय करने वाला है क्या? दूसरों के लूटने वाला है क्या? अपना जेब भरे के लगे दूसरों के भी गिरा देने वाला है क्या? दूसरों के अपमान और ठट्टा करने वाला है क्या? पापी, अपराधी, बेविचारी, गुनेगार, अधर्मी मनुष्य है क्या? क्या प्रिय भाई बहन, ईश्वर मनुष्य रूप लेकर के परमेश्वर अपने दूत के भेज दिला। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक खूब सुंदर पुरुष, प्रिय भाई बहन, देख करके परमेश्वर मन के रूप बदलाए करके मनुष्य रूप लेकर के सदम हमरा में आए के पहुंच गए। हालेलुया। बाइबल बताए, ये तो धर्मी आदमी है के लूत, और वो फाटक के सामने, गेट सामने बैठे देखेला, अरे बाबरी, तो कोई एरू गेरू आदमी ना लखे, क्योंकि ईश्वर के आदमी ही ईश्वर के आदमी के चिन्ह पारी। हालेलुया। दूसरा आदमी चिन्ह पारी क्या? नहीं पारी। हालेलुया। प्रिय भाई बहन, ईश्वर के आदमी ही ईश्वर के चिन्ह पारी, एक धर्मी आदमी एक धर्मी के चिन्ह पारी। मत प्रिय भाई बहन, बाइबल बताए, लूत हुआ देखते साथ जाने की कीमत तो परमेश्वर के आदमी है। हालेलुया। अपनी घर ले गेला लोत, अपनी घर ले गेला वो जो परमेश्वर के दूत मन जो आदमी रूप लेकर के आ है। आज देखे के लगी ना है कि सदोम हमरा में सच्ची उसने पाप करे थे क्या, जो स्वर्ग में सुनाई देते, जे कि मारे नु मन के आवाज मोर कान तक पहुंचे, जेकर अत्याचार करे नु मन के आवाज मोर कान तक सुने, पी करके बाऊ बाऊ होत है, अत्याचार अन्याय करत है, उकर आवाज मोर कान तक सुने, बेविचार रेप बलात्कार करत है, उमन के चीखे चिल्लाना मोर आवाज सुनाला मोर कान तक। हालेलुया। निर्दोष आदमी के घात कर करके मन के हत्या करत, मन के आवाज मोर कान तक पहुंचे। मोर प्रिय भाई बहन, एक गरीब, दुखी, लाचार आदमी के अन्याय अत्याचार करत है मन के। प्रिय भाई बहन, मन के आवाज जो मोर आवाज कान तक सुनाए स्वर्ग तक। क्या सचमुच में इस गांव में, इस सदम हमरा में सेम उसी प्रकार काम हुआ थी कि नहीं? परमेश्वर अपनी दूतों के भेज दी। हालेलुया। मनुष्य रूप लेके परमेश्वर आई जाए। प्रिय भाई बहन, जांच करे के लगिन, देखे के लगिन, हमार ईश्वर न्यायी है के अन्यायी ना लगे। प्रिय भाई बहन, हठात कोई फैसला नहीं लगी रहो रे के। हालेलुया। ई नहीं कि ये उंगली उठा के आदमी कह दे, एगो पाप कही रहे, एगो अपराधी है के और एगो चोरा है, तो प्रिय भाई बहन, और के दंड दे दी। हालेलुया। आज परमेश्वर सदम हमरा आहे और बाइबल बताल, जब लूत देखेला उमन के, तो उमन के अपना घर ले गेला, उमन खियाएला पियाएला, रात्रि भर हमार यहाँ रुक जावा और उकर पीछे जहो भी जात है जावा। हालेलुया। क्योंकि लूत के मालूम है कि सादम हमरा डेंजर स्थान है के जेंट्स कोई हुआ क्रॉस, लड़की तो दूर के बात है के, महिला तो दूर के बात है के, कोई लड़का भी, प्रिय भाई बहन, कोई मर्द भी इस गांव में सुरक्षित रखे, इस शहर में सुरक्षित रखे। हालेलुया। इस बात की महान परमेश्वर किरदास लूत के मालूम है। प्रिय भाई बहन, मन कर गोड़ गिर जाएला, उमन कर नहीं, आज हमरे कहो नहीं जा, हमरे मन इस गांव के देखे का ही, हमरे मन ई चौक में ही रहा, इस गेट के सामने बैठ रहा रात गोटा। हमरे देखे के चाहती क्या जो जो आवाज सुनाएला, जो जो विषय घटना मन घटेला, क्या रियली में घटा थे? क्या वाकई में घटा थे? क्या सचमुच में मन वो अपराधी है काय तो, वो गुनेगार है काय तो, से कि हमरे देखे के लगी गेट में रात गोटा रहा। हालेलुया। लेकिन लूत कहेला, नहीं, मैं तोहरे की यहाँ रह के नहीं, क्योंकि लूत के मालूम है, प्रिय भाई बहन, सदम हमरा के हालत के लेडीज तो लेडीज, जेंट्स भी हुआ सुरक्षित रखे से लगिन अपनी घर ले जाएला, खियाएला, रोटी बनाए के बढ़िया से मन के खतीरदारी करे, मेहमान नवाजी करे। जैसे रौरे मोए हमरे मन गोतिया आले कितने उत्साह के साथ में काम कर्ज करेला, उसी प्रकार ओकर दियो बेटी, ओकर पत्नी और लोत, परमेश्वर के पवित्र, प्रिय भाई बहन, स्वर्गीय दूत मन जो मनुष्य रूप लेकर के आए, उमन के सेवा टहल करे ना, खियाए ना, पियाए ना, आदर सम्मान करे ना, परमेश्वर के आदमी के हमरे मन ऐचपा ही कही करके। लेकिन उसी समय मर प्रिय भाई बहन, कुछ घटना घटेला। हमरे देखा तो लिखल जाएला, प्रिय भाई बहन, सदम हमरा के धर्म के हिस्से ना है। उके मेरा और के बताए चाहो ना, 5 पद से पढ़ा, 19 के। और लूत को पुकार कर कहने लगे। लूत को पुकार कर कहने लगे। प्रिय भाई बहन, जब इमन खाए पी सीरा है, सुते के रेस्ट करे जात है कि गांव के बूढ़ा से लेके जवान, जवान से लेकर आधे, छुआ से लेकर के जवान, उमन के घर के चेर बटे घेर दिए है। हालेलुया, हालेलुया। प्रिय भाई बहन, सब बटे से, आगे पीछे से सब बटे से घेर दिए इस पवित्र घर में, धार्मिकता के घर में। हालेलुया। क्योंकि जो लूत स्विच रहे, वो सच होते। लूत की मालूम रहे कि मन सुरक्षित न खाए ही जगह में रहा। हालेलुया। प्रिय भाई बहन, यह सुरक्षित न खाए के मालूम आहे और वो सच होला कि जैसे नहीं खाए पी के सुते के जाते हैं, अधरात्रि होला, गांव के सब आदमी मन, सब जेंट्स, सब बच्चे, सब जवान, सब अधेर, सब बुजुर्ग, प्रिय भाई बहन, आए करके पूरा चिल्लाए दे, चिल्लाते हैं। हालेलुया। का कहा था? बाइबल कहेला, 5 पद पढ़ा, और लूत को पुकार कर कहने लगे, जो पुरुष आज रात को तेरे पास आए हैं, जो पुरुष आज रात को तेरे पास आए हैं, वे कहाँ हैं? वे कहाँ हैं? देखा, हालेलुया। लूत सोच रहे, छोड़ी इस गांव में सुरक्षित रखाए तो न खाए, मगर आदमी भी सुरक्षित रखे। हालेलुया। और प्रिय भाई बहन, कितना अधर्म बढ़ जाए, कितनी पाप बढ़ जाए, कितनी अत्याचार बढ़ जाए, कितनी गुनाह बढ़ जाए। हालेलुया। और प्रिय भाई बहन, यहाँ बाइबल का है, गांव के 100 आदमी, टाउन के 100 आदमी, उस जगह के 100 आदमी आए करके पूछा था लूत के कि आई संध्या बेरा दुई आदमी तोर घर में आए करके ढुई खाए, वो आदमी मन कहाँ है, बताओ। हालेलुया। वो मन के एड्रेस बताओ, मन कहाँ लुका ही, कौन जगह में रही की हमरे के देख। आगे पढ़ा। उनको हमारे पास बाहर ले आ। उनको हमारे पास बाहर ले आओ। कि हम उनसे भोग करें। आओ, कि हम उनसे भोग करें, व्यभिचार करें, उनके साथ बलात्कार करें। हालेलुया। सदम हमरा के आदमी कहा थे? लेडीज तो दूर के बात, वो जो दुई जन है पुरुष, उन परमेश्वर के अपने बस दूत है, कहे मनुष्य रूप लेकर क्या है और लूत के घर के भीतर है और गांव के आदमी। प्रिय भाई बहन, इतनी पापी और अधर्मी हुई छुई खाए कि प्रिय भाई बहन, वो आदमी के पीछा करते करते लूत के दरवाजा में भीड़ हुई जाए। पीछे, आगे, पीछे, गार के चैरो बटे उमन भीड़ लगाए करके रही हैं और लूत के कहा थे कि इज्जत से, सम्मान से तो के कहा थी, प्यार से कहा थी, जो दुठू आदमी तोर घर में गोतिया आ है, उमन कहा है और बहराव और हमारे हवाले करा, हमारे हवाले कर, क्योंकि आज उमन के साथ में हमरे मन रात्रि बिताए के लगिन, हमरे मन प्लानिंग करके आए। और ये परमेश्वर देखा थे इस अधर्म के, इस पाप के, इस दुष्टता के। सादम हमरा प्रिय भाई, कितनी खतरनाक पापों में, बुराई में फंस जाए रहे और इस बात की है प्रूफ बताएला। हालेलुया। हालेलुया। बाइबल कहे कि हम उनके साथ भोग करें। छह पद कहेला। तब लूत उनके पास द्वार के बाहर गया और किवाड़ को अपने पीछे बांध करके कहा, हे मेरे भाइयों, ऐसे बुराई ना करो। ऐसे बुराई ना करो। सुनो, मेरी दो बेटियां हैं जिन्होंने अब तक पुरुष का मुंह नहीं देखा। नहीं देखा। इच्छा हो तो मैं उन्हें तुम्हारे पास बाहर ले आऊं बाहर ले आऊं और तुमको जैसा अच्छा लगे वैसे व्यवहार उनसे करो। करो। पर इन पुरुषों से कुछ न करो, क्योंकि ये मेरी छत तले आए हैं। रिक्वेस्ट जाए के ऐसे दरवाजा पीछे ऐसे ढाइप के उमर से बात कर रहा थी। वो आदमी से, उस गांव के बुजुर्ग, जवान, हर इंसान से बात करा थे, जो दुठू आदमी आ है, वो मोर घर के मेहमान बन करके आ है। हालेलुया। उमन के साथ बुरा ना करा, लेकिन हाँ, उ मन के बचाए के लगे मोर दुई ठू जवान बेटी है, उमन के तोहार हवाले कर देख पारो नहीं। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस धर्मी पुरुष के बात के सुना, इस परमेश्वर के दास के आवाज के सुना, उस पापी दुष्ट आदमी के सम्मुख में कहेला, मोर जवान दुठू बेटिया है, इस दुयो आदमी के बचाए के लगे मैं उमन के दे सको ना, तो रे इस दुयो मोर बेटी मन के, जवान बेटी मन के ले जावा, जो कभी लड़का मन से बात तक नहीं कही रहा है। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, ना कभी शादी, गोतिया, बाजार, मार्केट कहीं नहीं जा है। पूरी जीवन सारा मोर साथ में, मोर निगरानी में अब तक जवान है और तोहरी चाहबा तो दियो लड़की के ले जावा और रात्रि सारा तोहरी जैसन मर्जी, तोहरे अपनी इच्छा के अनुसार व्यवहार करा, मगर ई दो पुरुष के से नहीं, इमन मोर घर के छत तले आए। हालेलुया। प्रभु के दृष्टि में अपराध किस तरह परफेक्टली दिशा थे। हालेलुया। हालेलुया। मैं प्रिय भाई बहन, देखा कितनी बड़ा बात है, कितनी अद्भुत बात है कि सोचने प्रिय भाई बहन, सब कुछ है, सोना, रूपा, हीरा, चांदी, सब सुविधा है। हालेलुया। लेकिन अधर्म कितना बड़ा, पाप कितना बड़ा, गुनाह कितने बड़ा, अपवित्र कितना बड़ा, प्रिय भाई बहन, अपराध कितनी खतरनाक है, जो इस काबिल नखे की वन के। हालेलुया। नौ पद कहेला। उन्होंने कहा, हट जा। फिर वे कहने लगे, तू एक परदेशी होकर यहाँ रहने के लिए आया आया, हाँ। पर अब न्यायी भी बन बैठा है। और न्याय भी बन बैठा है। इसलिए अब हम उनसे भी अधिक तेरे साथ बुराई करेंगे। उनसे भी अधिक तेरे साथ बुराई करेंगे। और वे उस पुरुष लूत को बहुत दबाने लगे और किवाड़ तोड़ने के लिए निकट आए। हालेलुया। हालेलुया। इतना पापी बन जाए तो इतना बाहरे से हमार यहाँ आए के तो सिखा भी। हालेलुया। हालेलुया। तो क्या हमार गांव के रही बाहरे से आवे और यहाँ हमरे के बुझावे। हालेलुया। हालेलुया। बाहरे से आवे, हमरे के ज्ञान देवे। हालेलुया। हालेलुया। बाहरे से आए के हमरे के भला काहे के बुरा काहे, क्योंकि पता लोद के मारे के लगला, पीटे के लगला, के चिपे के जाते के लगला और दरवाजा तोड़े के लगला। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, अधर्म, अधर्म सेखन परमेश्वर लोत के बाइबल कहे ऐसे हाथ बढ़ाए के पवित्र ईश्वर ईश्वर खींच के भीतरे निकला, दरवाजा लोक करला और लोत के कहला कि समय खत्म हो चुकी है। हालेलुया। यहाँ के आदमी वाकई में जैसे स्विच किया ही, उससे भी ज्यादा पापिया है। लोत हमरे परमेश्वर के आदमी है कि और इस आइज रात्रि सादम हमरा जैल करके राख हो जाते। हालेलुया। तो बेटी, तो पत्नी के लेके यहाँ से भाग दे, नहीं तो ऐसा ना हो कि इस पापी मन के साथ में तो भी जेल करके राख हो जावे। सेखा लूत कहले, परमेश्वर, मैं तो विचार से कितना दुर्भाग्य पर हो। हालेलुया। मुके दया कर, मुके रहम कर, मोर भगत तक इस गांव के कुछो ना करबे। परमेश्वर के दूत कहेला, हिया और के क्या है तो? हालेलुया। लूत कहल, मोर दामाद मन के जो मंगनी होए वाला उमन है। जाय करके लूत कहेला कि चला, इस गांव के परमेश्वर ध्वंस करे जाथे। ओकर दामाद मन मजाक ठट्टा उड़ाले, तो एक कौन सा बड़ा पंडित ले गांव के नष्ट करे? सब कुछ रेडी है, डॉक्टर रेडी है, एम्बुलेंस रेडी है, फायर स्टेशन रेडी है, सब कुछ रेडी है। हालेलुया। हालेलुया। हमर सब कुछ देखल जाते, कौन बेरा मौसम बदली, कौन बेरा पानी आवी, कौन बेरा हवा। तो कहाँ से आए गए? जा तो अपनी बेटी से जा। नहीं मानना, वापस अलग परमेश्वर के रिक्वेस्ट करेला रूत कि प्रभु, मैं तोर हिसाब से कूदे के नहीं पारबो। ये छोटे छोटे गोड़ में कितनी स्पीड भागबो मैं? सेखन बाइबल कहेला, परमेश्वर के दूत में लूत और उकर दियो बेटी के और उकर पत्नी को उठाए करके सीमा क्रॉस करवाए दिले। हालेलुया। सीमा क्रॉस करवाल के पीछे लूत के परमेश्वर कहला कर, ओकर पत्नी के, ओकर बेटी मन के कहला, आपसे ही अपन जान ले के भाग जावा। हालेलुया। हालेलुया। लेकिन पीछे मुड़ करके ना देखवा। कुछ भी हो, जिसरो भी हो, कुछ भी खतरनाक हो, तो और यहाँ से भाग जावा। हालेलुया। पीछे उलट करके ना देखा। प्रिय भाई बहन, उसे कहल कर बाद जैसे परमेश्वर के दूत मन पीछे मुड़े ना, तो बाइबल में लिखल जा है कि प्रिय भाई बहन, और ऊपरे से, हालेलुया, प्रिय भाई बहन, बाइबल कहल जब उसे होएला, उकर पीछे परमेश्वर जो है कि ऊपरे से आइग मन के बॉम्ब लेकिन गिरा के शुरू करेला। हालेलुया। गंधक गिरे के शुरू करेला। बड़े बड़े आइग के गोला मन उस नगर में, सदम हमरा में गिरे के लगेला। पानी, प्रिय भाई बहन, पेट्रोल के लेकिन who who जलाथे, नदी पेट्रोल के लेकिन who who जलाथे, कुआं पेट्रोल लेकिन who who जलाथे, कच्चा गाछ मन who who जलाथे, घर द्वार जलाथे। प्रिय भाई बहन, चट्टान जलाथे। प्रिय भाई बहन, पहाड़ मन जलाथे, घर दुरा, इंसान, आदमी, जानवर, पक्षी, पंछी, जितनी चीज है, who who जलाथे। हालेलुया। ऊपरे से ईश्वर गंधक और आग के गिरा थे उस गांव में, सदम हमरा में। और प्रिय भाई बहन, मनुष्य, जानवर, व्यक्ति विशेष कोई भी बचे नहीं पड़त है। चट्टान मन पिघला थे, पहाड़ पिघला थे, माटी तरेल के पिघला थे। भयंकर अवस्था होते, भयंकर हाहाकार और मृत्यु होते। प्रिय भाई बहन, पेट्रोल लेकिन आया पानी मन जला थे, भयंकर परिस्थिति होते। प्रिय भाई बहन, ई मन प्लूत और कर दियो छुआ, प्रिय भाई बहन, ओकर पत्नी भागा थे। बाइबल बताएला, लोत के पत्नी है का सोचला, का नहीं सोचला, ऐसे उलट करके देखला। हालेलुया। सदुआ कर भयंकर मंजर कैसे ना है, देख दोन सोचला कि का सोचला, ऐसे जैसे घूम के उलट के देखला, उसी जगह नॉन के एक मूर्ति बन गया। हालेलुया। हालेलुया। और वो मूर्ति आज भी आए और यूट्यूब में देखे पड़ा कि ऐसे हजारों साल पहले के बातें आज भी प्रूफ के साथ में वो पहाड़ में लूत के पत्नी हर मूर्ति बन करके खड़ा है। हालेलुया। आंधी आवाथे, पानी आवाथे, धुका आवेल, भूकंप होएल, कई प्रकार के चीजें होएल, लेकिन वो मूर्ति ना गलेल, ना टिगलेल, ना पिघलेल, आज भी खड़ा मौजूद है। हालेलुया। आज भी, प्रिय भाई बहन, हूबहू उसी जगह में खड़ा है। और यूट्यूब सब में देखे पर अब कि लूत की स्टोरी आज भी, प्रिय भाई बहन, वैज्ञानिक खोज के निकला है, वो जो सदम हमरा माटी के सन धरले एक गुड़ा पूरा जल जाए कई किलोमीटर भीतरे तक, ना हुआ घास उगी, ना गाछ बनी, ना आदमी घर बनाए परी, ना हुआ निवास करे परी। हालेलुया। हालेलुया। आज भी इतना बड़े बड़े वहाँ गंधक पड़ल है जो जलते जलते आधा नीचे। प्रिय भाई बहन, माटी जल जाए, चट्टान जल जाए, पहाड़ जल जाए, पूरा जल के राख हुई चुई के वो माटी में और कुछ नहीं बने के पड़े। सब दिन वैज्ञानिक वहां जाते हैं, हजार हजार आदमी देखे के लगिन वहां जाते हैं, लाखों खर्चा के। आज भी मौजूद है ओकर सबूत। पाप के परिणाम, बुराई के परिणाम, अपराध के परिणाम। हालेलुया। हालेलुया। अब प्रिय भाई बहन, सोमन अपने स्थान पर खड़ा हुआ परमेश्वर के सब में। बाइबल कहेला, मोर प्रिय भाई बहन, यशायाह 3 अध्याय के 9 पद में, उनके चेहरा में पाप झलकता था। कहे बाइबल, इतनी अपराधी रहा है कि आदमी जो पापी है के कह के हमरे देख के जाने के नहीं परी, अपराधी है के कह के हमरे जाने के नहीं परी चेहरा के, शरीर के देख के। लेकिन हुआ के आदमी इतनी अपराधी बन चुक रहे कि प्रिय भाई बहन के चेहरा में पापी वो नजर आवत रहे, अपराध नजर आवत रहे। हालेलुया। इतनी भयंकर पापी रहे। मोर प्रिय भाई बहन, आज सेम देश दुनिया उसने होते हुए जाते हैं। आज उस्मान परमेश्वर के भूलते खोते हुए जाते हैं, उस ईश्वर के धार्मिकता, पवित्र जीवन के भूलते और खोते हुए जाते हैं। मोर प्रिय भाई बहन, आज देखा कि बहुत सारे धर्म स्थल, पवित्र स्थान, परमेश्वर के चर्च, मंडली, प्रार्थना भवन के तोड़ल जाते हैं। हालेलुया। जहां की आदमी के पवित्र जीवन, पवित्र रास्ता के बताए के लगिन, प्रिय भाई बहन, स्थापित करल जाहे, जहां परमेश्वर जो न्याय और पवित्र रास्ता में जिए के लगिन आदेश करेला, उस रास्ता बनल जाहे। जो पापी, अपराधी, अधर्मी आदमी उस चर्च में, उस प्रार्थना भवन में आए के अपने आप के पवित्र और शुद्ध रास्ता में जिए के लगिन काबिलियत बनाएला, उस जगह के आई तोड़ल जाते, नष्ट करल जाते। हालेलुया। और ईश्वर के अपमान करल जाते, परमेश्वर के गालियां देवल जाते, परमेश्वर के ठट्टा करल जाते। आदम उस सदम हमोरा के आदमी के समान लूत के इसी प्रकार कई के जुल्म करत रहे। ई बाहर देश के आदमी है के जिससे हमर परमेश्वर के कहल जाएला कि बाहरे देश के प्रभु है, इकर बात में हमरे क्यों चला, क्यों हमरे इकर अनुसार चला? उसी प्रकार सदम हमरा में भी लूत के बात के उसने कहा था कि इकर बात में हमरे क्यों चला? ये तो बाहरी देश के रहे, बाहर से आए है, बाहर से आए करके यहाँ तो कब्जा बना के रखे। हालेलुया। लूत के कोई बात नहीं मानत रहे, लेकिन लूत अपने आप के पवित्र रखत रहे, उकर पत्नी, उकर बच्चे सब लोग पवित्र रखत रहे, लेकिन लूत के बात के नहीं मानत रहे। हालेलुया। हमारे प्रिय भाई बहन, आज अधर्म बढ़ा थे, पाप बढ़ा थे, बुराई बढ़ा थे, अनैतिक बढ़ा थे, अपराध बढ़ा थे, गुनाह बढ़ा थे। हालेलुया। दुष्टता बढ़ा थे, श्राप बढ़ा थे, शैतान की बुरी ताकत बढ़ा थी इस दुनिया में। हालेलुया। परमेश्वर के ज्ञान से आदमी विमुख होता है, ईश्वर के त्यागत है, परमेश्वर के मार्ग से अपने आप के अलग करत है, ईश्वर के रास्ता से अपने आप के अलग करत है, परमेश्वर से मन प्रिय नहीं जाना था। हालेलुया। पाप के इंटरेस्टेड हुआ थे। मनुष्य सोचता था कि हमारे पास पैसा है, सब कुछ हुई, पैसा से सब कुछ है, मेडिसिन से सब कुछ है, दुआ प्रार्थना जरूरत रखे, परमेश्वर की क्या जरूरत है? हालेलुया। ईश्वर की क्या आवश्यकता है? मनुष्य पाप करा थे, सबूत मिटाते, अधर्म कराते, सबूत मिटाते, मर्डर कराते, सबूत मिटाते, दूसरों के ऊपर जुल्म कराते, सबूत मिटाते। हालेलुया। प्रिय भाई बहन, किसी भी कुछ भी कर ले भी सबूत मिटा देते। जितना अपराध करने से, बुराई करने से सबूत खत्म। हालेलुया। मनुष्य सोचा थे कि जैसे कि बिले का है ना, प्रिय भाई बहन, दूध पी के पहुंचा देना। हालेलुया। और कोई नहीं जाने ना, लेकिन उमन के मालूम रखे कि उमन के आवाज वो है जो कि परमेश्वर तक पहुंचा थे। इस दुनिया के आवाज जो पाप के आवाज जो ईश्वर तक पहुंचा थे। हालेलुया। गर्व से भरा थे इंसान, घमंड से भरा थे आदमी, अहंकार से भरा थे आदमी, गुनाह से भरा थे आदमी, अपवित्रता से भरा थे आदमी। सदम हमरा के समान होए के जाते। प्रिय भाई बहन, इस दुनिया, इस वर्ल्ड, इस पृथ्वी, प्रिय भाई बहन, सदम हमरा के समान बने जाते। हालेलुया। इंसान ईश्वर से दूर करे के लेकिन प्रयास करल जाते, आदमी मन के परमेश्वर से दूर करे के लेकिन प्रयास करल जाते। हालेलुया। धार्मिक स्थल के, परमेश्वर के पवित्र स्थल के दल बल बंद करके, प्रिय भाई बहन, के रोकल जाते। प्रिय भाई बहन, एक गवाही सुनात रहे। हमारे संबलपुर डिस्ट्रिक्ट के एक व्यक्ति रहे, एक हिंदू परिवार में से। मगर प्रिय भाई बहन, नासा से वो नौकरी करे के नहीं पर लाइफ में। वो पुलिस बने वाला रहे, पुलिस बने के लेकिन कई बार प्रयास कर लगे, लेकिन वो पुलिस बने के नहीं पर। कई बार इंटरव्यू दिलक, 6-7 बार नहीं देने पालक। धीरे धीरे वो सब नासा वो आदत बन गया, शादी ब्याह होला, नासा पी पी करके इतना भयंकर नासा हुई जाए। अपने गवाही दिल में यूट्यूब के माध्यम से देखा तो उस व्यक्ति के गवाही के कि प्रिय भाई बहन, मोरे खुपरे रहे कि कर जूठा पैसा नहीं होते रहे, जूठा कर डुबा के पी दे, इस प्रकार कलेक्शन करके को पिया। इतनी भयंकर वो नशा में चूर हुई जा रहे, मोरे वाला रहे। ओकर माय हर देख के कंदत रहे, ओकर पत्नी देख के कंदत रही, खत्म है। प्रिय भाई बहन, डॉक्टर जवाब दे दिलक, शरीर में कुछ बाइच न के, सब कुछ पिघल चुकी है दारू हानि। ओकर माय हर प्रार्थना जगह में लेके गया, चल तो बाबू, वहाँ पास्टर मना है, विनती कर दे भाई, तोर बीमारी ठीक होई, तोर नशा से आजाद होबे। ओकर माय हर लेके गेला, विनती करला। हालेलुया। परमेश्वर के धीरे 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 बदला ला, कई साल लगला ईश्वर के ओकर उस परिस्थिति से बदलाए करके एक इंसान बने के। आज वो आदमी गवाही देला। हालेलुया! और विशेष उस पास्टर के धन्यवाद करेला जिहां कि ओकर लिए प्रार्थना कई रही और श्याम के साथ प्रिय भाई बहन उकर सेवा कई रही। वो कहेला कि मैं ऐसे बार बार पीते रहो, बार बार बुराई करते रहो, लेकिन पास्टर कभी भी मुके अपन मंडली से मुके मना नहीं करला। हालेलुया! प्रिय भाई बहन, उस सहनशीलता के साथ में ओकर लेकिन प्रार्थना करते रहे और आई जुगो प्रभु के दास बन करके खड़ा है। हालेलुया! प्रिय भाई बहन, ईश्वर के सेवक बन है और नशा से मुक्त हुई जाए, अपराधों से मुक्त हुई जाए, गुनाह से मुक्त हुई। उस पास्टर के प्रिय भाई बहनों को ईश्वर से कम नहीं सोचेगा। हालेलुया! मोर प्रिय भाई बहन, ये है कि पवित्र जीवन। प्रिय भाई बहन, एक किताब में पढ़त रहो, मदर टेरेसा सेवा करते करते जहाँ ओकर आश्रम है, ओकर सामने एक बड़ा सा मंदिर है, काली मंदिर। और प्रिय भाई बहन, हुआ कर पंडित मदर टेरेसा के गुस्सा होत रहे, इस साल धर्म परिवर्तन करवात, इस सेवा कर भावना करत धर्म परिवर्तन करवात, एक हटावा कही करके कई बार गो दल बल धैर करके आदमी में लेके उनका अल्वेस्टर घर रहे के तोड़ के गुणा कर करके मार के पीट के कानूनी कार्रवाई करवाए के नाना प्रकार के ओके परेशान करत रहे, बहुत तंग करत रहे, ओके मदर टेरेसा के हैरान करत रहे, दुख देत रहे, तकलीफ देत रहे हमेशा। लेकिन समय गेलक, समय ऐसे ना लग कि उस पंडित जो रहे कि सबसे बड़ा पंडित, ओके कुष्ठ रोग हो गया, कोढ़ बीमारी हो गया। और उस समय तो छुआछूत रहे, मेडिसिन नहीं रहे। प्रिय भाई बहन, के अपनी समाज के आदमी का कर ले कि उठाए के लेकर के वह काली मंदिर के किनारे जो नदी किनारे है, उस सीढ़ी में वो सुताए दिला। हालेलुया! मोरे के लगिन और मदर टेरेसा तो ही घाव मन के सफा करने वाला, कोढ़ बीमारी के सेवा करने वाले रहे। प्रिय भाई बहनों को जायल उस पंडित को उठाए के लाने ला और अपनी हॉस्टल में रखे, आश्रम में, और उकर घाव फाव जितनी है, मेडिसिन जितनी, सब कुछ साफा करेला और बढ़िया से पट्टी बांधे, इलाज करेला और उके चंगा करेला। सेखन वो पंडित कल में इतनी साल पूजा कर लो और ईश्वर के कभी देखे के नहीं पड़ता, लेकिन तोर चेहरा में पवित्र परमेश्वर के देखे के पड़ा था भाई। हालेलुया! हालेलुया! और प्रिय भाई बहन, इतनी बड़ी और अद्भुत विषय, इतनी महान कार्य है। प्रिय भाई बहन, परमेश्वर के सेवा में आए, ईश्वर में आए, लेकिन आज ईश्वर के रास्ता के आदमी तोड़ा थे, ईश्वर के मार्ग के छोटा था, ईश्वर के मार्ग से अलग हुआ थे, पाप के इंटरेस्टेड है, दारू पिए के इंटरेस्टेड है, हत्या काम में इन्वॉल्व है के इंटरेस्टेड है, कोई बुराई काम करे में इंटरेस्टेड है, अपराध करने में इंटरेस्टेड है, सारी चीजों में इंटरेस्टेड है। हालेलुया! लेकिन ने धर्म काम में इंटरेस्टेड न खाए, भलाई कर्म में इंटरेस्टेड न खाए, अच्छाई कर्म में इंटरेस्टेड न खाए, बुराई से दूर करे के लेकिन आदमी के प्रयास करे में इंटरेस्टेड न खाए। हालेलुया! जे पिया थे मोरा थे मोरे एक देवा, जो व्यभिचार करे थे, अपराध करे थे, मोरा थे मोरे एक देवा, जो जैसे जिया थे जिए एक देवा, लेकिन धार्मिकता जीवन जिए के लगे नहीं इस दुनिया में प्रतिबंध लगाल जाते। हालेलुया! नशा से मुक्त हुई, प्रभु से जुड़ के रही, अपराधों से मुक्त हुई, वो प्रतिबंध लगाते। प्रिय भाई बहन, हमारे देश दुनिया भी सदम हमरा के स्थिति में गुजरे जाते। प्रिय भाई, हालेलुया! आज जी सारे घटनाएं, आज सारे लड़ाई, आज सारे क्रोध, आज सारे भयंकर भयंकर विपत्ति, बड़े बड़े महामारी, बड़े बड़े रोग, दर्दनाक विपत्तियां, दुर्घटनाएं, कई प्रकार की परिस्थिति, बड़े बड़े बीमारी, बड़े बड़े महामारियां इस दुनिया में आवे के का कारण है? यही कारण है कि श्राप इस दुनिया में काम करा थे, क्योंकि ईश्वर की पवित्रता दूर रहे, ईश्वर की मौजूदगी दूर रहे। जहां ईश्वर नखे, वहां अधर्म और पाप और बुराई बढ़ते जाए। हालेलुया! मोर प्रिय भाई बहन, आज इस दुनिया सेम सदम हमरा के समान हुआ थे। आज प्रिय भाई बहन, परमेश्वर के वचन के आदमी उसी प्रकार कहा थे जो बाहर देश से आवल लेकर, जैसे लूत के कहलाए तो बाहर से आए करके तो हमरे के यहाँ सिखावे। उसी तरह इस परमेश्वर के आज्ञा के उल्लंघन करत है, ईश्वर के प्रेम के दुमन तुच्छ करत है, ईश्वर के शिक्षा के तुच्छ करत है, धार्मिकता के शिक्षा के तुच्छ करत है, भलाई शिक्षा के तुच्छ करत है आदमी और परमेश्वर से दूर जाते हैं। हालेलुया! हालेलुया। और पाप की इच्छा करत है, पाप की इंटरेस्टेड है, बुराई की इंटरेस्टेड है। हालेलुया! ये भाई बहन, दारू पी करके रोड में सोता, कोई कुछ नहीं कहा। हालेलुया! कि को गाली दो, मारपीट करा, गुनाह करा, भाण विसर कर दो, कोई कुछ नहीं कहा एक बेर करे। हालेलुया! चाहे हमारी दुई नंबरी से पैसा कमाओ कि एक नंबरी से पैसा कमाओ, कोई फर्क नहीं पड़ेगा। हालेलुया! हालेलुया। प्रिय भाई बहन, किसी प्रकार के अपराधों में हमारे इन्वॉल्व हुआ इंसान के कोई मतलब भी न खे। हमरे या देख, बिना वस्त्र पहन करके रोड में घूमले कोई फर्क नहीं पड़ेगा। वस्त्र पहन करके रोड में घूमले कोई फर्क नहीं पड़ेगा। हमरे नहाले नहीं नहाले कोई फर्क नहीं पड़ेगा। हमारी जिंदगी भलाई हो कि बुराई हो, कोई फर्क नहीं पड़ेगा। हालेलुया। हमारे घर में आंसू बहा थी, कांदा थी, कोई फर्क नहीं पड़े के खो। हमारे घर में आज खाना पीना है, अभाव सुविधा सुविधा है न के, कोई फर्क नहीं पड़े के खो। हमारे घर परिवार के का हालत है, कोई फर्क नहीं पड़े। हालेलुया। लेकिन फर्क तब पड़ी जब हमरे मन प्रभु में हुआ, जब हमरे पाप के तोड़ा, पाप से दूर हुआ, ईश्वर के धार्मिकता में जीवन यापन करब, प्रभु के ग्रहण करब, यीशु के साथ में चलाब, तब दुनिया के प्रॉब्लम क्रिएट हुई। हालेलुया। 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 बाइबल कह, धीरे धीरे हमारी देश दुनिया सदम हमरा के समान हो जाते। आग और गंधक के परमेश्वर बरसाई जाते। आग और गंधक के साथ में इस दुनिया के ध्वंस करके लिए योजना बनाए लेकिन हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, हुआ ईश्वर के अपमान कर लें, ईश्वर के तुच्छ कर लें, ईश्वर के ज्ञानहीन कर लें। प्रिय भाई बहन, उसी प्रकार आज हमारे देश घमंड से भरा थे, ईर्षा से भरा थे, अहंकार होते। आज हमारे प्रत्येक मनुष्य के जीवन में, प्रिय भाई बहन, सब कुछ मोय और मोय ही कहा थे। प्रिय भाई बहन, मोर द्वारा हुई है, मोय कही हो। ईश्वर कहा, परमेश्वर कहा, कौन ईश्वर, कौन परमेश्वर? हालेलुया। मनुष्य के सोच है, वो इंसान के विचार है कि मोर द्वारा ही सब कुछ है, मोर बिना कुछ नहीं हो गई कि इंसान सोचा, लेकिन ईश्वर के भूला। हालेलुया। और प्रिय भाई बहन, सब मन अपनी आंखों के बंद करा, मसीह के तरफ, प्रभु के तरफ अपने आप के सरेंडर करा। मोर प्रिय भाई बहन।